तोहरे ही रोहिया ताके बूढ़ी किन गोइलू कुर्सी लगा के अमोर पनिया लमन तरसे छान छान कने पानी मोला हो डिस्टर्ब ना कइनी हमरा के बूढ़ी हम गाना गावत रही पानी ना मांगत रही ठीक बा पी लिया होने देखो होने हे जा हां जाई कहां जाई ए जे गए ए जे ना रहबू त हमर बेनमा के डुलाई अच्छा तो जा ते लेके आवत है बेनो ना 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 अचरा ले अच्छा अचरा ले बैठ के गर्मी हवा तेनी होने से आवत बाटे पैड़वा दवा तनी बूढ़ी ले ले मारू चाप के दहेज हम दवाई कर आई हो दादा दवाई दवाई ए बुढ़िया हम दवाई हाय पुतोहिया के राज बुढ़िया घोड़ा दवा ले ले मारू दहेज कितना हल्ला करके बोला था कि गोतिया नहीं सुनी तो मजे नहीं हो गोतिया नहीं सुनत रही त कहत रही फलाना बहु दहेज लेके आइल भाई दहेज बताई सास के गोड़ पकड़ा देले ए बुढ़ी के कला से तरह खड़ा के दबा दे निकने अरे ए कनिया ज्यादा सास होई पाप लागी हम दबा देतन तो बड़ ए गोतिया चुप कर तरह से कनी है तरह से दबावे के जा चुपचाप से माइक बना के लगावा करती तो हम दबा के चल लेतन नहीं जरूरी नहीं के जेकरा से कनी है हुए करी सास ससुर माई बाप सम्मान होला तू गोड़ दबा तो मतलब इतना पैसा के गुरूर बता रहा तरा ऊंच नीच नहीं के बुझा तो पैसा में तारी आंख ढका के काला पे तो किसी आ जाइबो ए बुढ़ी ए पका जो करत रही नु बकरी नियन में एकरा के हमरा नजर से दूर करो त तारा के हम ना जवन आवे तनु ओ जगह से सब बंद करवा दे हम ए कनिया दान दे के आइल तो ए कनिया के लेके क्या कहतो मैडम कहो मैडम ना बनी मैडम हां मैडम बनी तारा के तो केकरा के कहबू हो गए निकने जाई नु ठीक बा मैडम जी गोड़ लागत खुश रही रौरा तने में तथा बुद्धि का निकास सिखावत है जे नहीं कर ले दबा दे निकने बुढ़ी हां बोलो तारा पैसा गिने आवेला हमारे भी पैसा कहां ले तो अरे बीड़ी ने कुल धराला ए बुढ़ी हमार बाबूजी ताहार छुछुन्ना ऐसन लड़का के कहत रहू ए सरकार जी बहुत गरीब बानी मेहरबानी करी हमार अपन लड़की से हमार लड़का के शादी करवा के हाथ गोड़ जोड़त रहू आ तिलकवा जवन ले ले बाबू 20 लाख रुपया उ कहां रख ले बाबू कने घर बनल तारा के सब गहना गोल हमनी के नहीं के रखले उ पैसा घर बनल हां तो तू घर में पंखवा काहे न लगवैलू वो लग जाई सब मंगा देम बबुआ ले टाइल्स काहे न लगवैलू हई हई कुल ऐसे चले बाबू सब बन जे कने टेंशन मत ल सुन हई बानू ई चेयर ऐसन कुल ना रखनी हई गदवा वाला खरीद के रखनी ठीक बा जा अच्छा हुआ जे जाई न जा हमरा खातिर नु 20 लहड़ी के पानी तो कनिया पर से खरीद के लिए आइयो गही के अरे जोरे बुढ़िया काहे दिमाग खाता रे गही के पानी में तो गही में पानी है 20 लहड़ी के बोतलवा वाला जो पानी होकेला नु जाहिल गवार बुड्ढी कहीं के अच्छा हमरा ना बुझाला कने पैसा नोटवा गिने आवेला नु नोटवा गिन सकता कोनो नोटवा मार दे भी चटकन चला के हां तक भेटे हो जाई निकलबो ओखे के सोजा ले लो केला तो के लगा था कि चश्मा लगे तो नहीं लोकत बूढ़ी रोआ के हम पापा से पैसा ले रहस बूढ़ी के आप छुड़ाई नु दहेज फूल ले निकलवा दे हम जितना पैसा ले ले बानी 20 लाख रुपया हमर पापा गिले रो के 20 साल तक ले बूढ़ी के खटबाई तब से चलो हमर पापा ने पैसा देके ठीक है कलो रेजो रानी बन के तो बैठले बनी नु पानी लेके आई बूढ़ी फुटल लोटा में कहां है लड़की जौन जगह पर घास ना जामे के तौन जगह पर जाम जाला ए जब भैंस बान्हत नहीं हती जैसे ही कबारत नहीं चार दी बीतत नहीं के फट से जाम जाता कबार के मर का ए दीदी बड़ा झमर चलता नी खूब चारों बेला तेल लगाता न हां ये कनिया तेल त लागबे न करी हमरा के बुढ़ा गइल बानी गोतिनिया अभी हमरा के तेल पानी करी ना करी तबो निमन बानी करी तबो निमन देहिया चिकन लागता ए कनिया कही हमर देहिया चिकन ना रहे नाही पहिले ले तनी ज्यादा खरकल लागता मन देहिया बड़ा नीक लाग ओ कनिया हमर देवर के बारात जात रहे परिछात रहन त ओ घरी ना आइल तारा के देखनी ना बड़ी तबीयत
खराब रही, यही से ना ओइनी दीदी, यही से आ करी कि बाहर नरम नरम हाथ से गरम गरम खाता नहीं ना। एक कन्या का कहबू अपन घर के निंदा सिकाई डर नु लागेला हो कोई से कहबू ए तनी बात कह दी है तना बात। एक कन्या दहेज लेके आई बाऊ त मान ला सास के गोड़ दबवई ओ रमावा इहे कोनो नियम बा में कन्या आ बुढ़िया के हमर कह दे कि गोड़ दबा गोड़ दबा कन्या हो कन्या का कहत ये कन्या ये कदम कन्या ठगा गइल बानी जे एकदम बिगड़ा घर के आ गेल। अब नया नौहर पिया त कैसो तोप ढाप त लगही कि न कन्या अपने जतियन जाए दीदी राव सास तो घरी कौन देख के अली लड़की न तो छाती उतान करके हमार पतो लाखों में हमार पतो करोड़ों में हतना दहेज मिलल बा हतना तिलका मिलल केहू न जानेला दीदी कब के खाई कब नहीं कह सकता जानेला कन्या मत कोइले कहि हो जल्लू न त हमारा कौन काम बा ये दीदी दूसरा के ढोल पिटैला के हां न त कहि यही से ढेर तेल में के पूरी ना खाए के न तो छेरे लागेला कबू आदमी यही कहल का करबू बूढ़ी हमार ओइसन कइले भाई तब न कोई कुछ कह देता। अच्छा ये बतावा कन्या कि हमनी के ना अपना नहीं होले जौन सब तो नहीं बात देबे न कइला सो तब का माना कि सास ससुर देखला भगवान सम्मान होला जितना करबू सेवा उतने पैबू मेवा। सास ससुर के कभी अपमान ना कर से लेकिन का कबू आजकल के बेटी बहन के वो बुझाता हो कनी के कुछ हो दीदी वो राउर बानी रउआ बानी कि सास के एकदम लागेला महतारी नियन आ ऊ ओइसन छल छबीली आइल बिया कि पूरा नाक न दम पूछता कने नाक में कितना दम कोइले बिया ना एक दिन नहाला सुनाई तन की सब एक कने आई हो कभी आइबू तो देखबे न करबू। हां जातन उनका घर में हो उनका घर में जाता ने सीधा बारी नहीं खिले त मम्मी जी कहले कि तनी कह दी हो हे दादा ये तो दीदी जी सरनी तो कह देनी ही दूसरे तो बुढ़िया तो कही तो हमें बड़ा ही करी तो अल्लाह तुमका खाती है भीतरे जा तो हमारे दूसरा कौन काम अपन घास का बारी अपन मोथा का बारी दुआरी के साफा करी दूसरा के कौन जा तो बस साफ भौजी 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 करता भौजी करता भौजी तू क्या करत है भौजी और भौजी से रखा कर भौजी तोरा के और मैं जीवे अपना ससुराल तू जीवे भौजी कहती है भौजी कहती जीवे अपना ससुराल भौजी ना भौजी निकल जा हमरा घर में से भौजी जल्दी बोला के भौजी जल्दी बोला के जीवे कि नहीं जीवे जय भौजी अपन मरद मरवा के फोन करो सन आज जैसे भागा सन मोटर से उठा के आज केहू के बाप के रजल नहीं खे कि बैठ के खाइयन सन भौजी तू क्या कहत है भौजी आज तक हमर माई कहले नहीं कि अपन मर के बोला के जस तार माई का जन तरीस का जन तरीस ताई और मैं तो जन तरीस हां भाई रे टूटला तोरे चले सर जुबान हमरा से हां तार मतारी हमरा बाबूजी से पैसा ले ले बावन पैसा भौजी कौन मतलब है कि हमर माई पैसा ले बिया तो तू इतना अत्याचार कर भौजी कौनो हमर बाबूजी हमरा के बेचले नहीं खे ठीक नु हमर घर खरीद ले वाली फूल खानदान के खरीद ले वाली ठीक बा माई अभी के अभी मोटा चटा उठा अपन मर्द के फोन ले जगह माई भागा तईस भाग भी ना बाप रे बा बेटिया के जगह लिया के हमर बाबूजी से ठक ठके आ खियावा तरन भइल बहुत तेज निकाला तरी तो ठगवावल कुल पैसा तरी घर में ऐसन भौजाई आ गइल बे दिल मुश्किल कइले बे ले काहे रे का बता गे माई रे माई का बोले रे बता ना रे काहे रे तो माई रे माई अरे बोल ना रे वाला से खुदी रोई दवाई मंगाई अरे माई भौजी बड़ी मरला से रे माई हम भाई रो मत काहे माई काय विचारो तो का आयो भैया बोल तो का है भैया हम के अपने घरे भेज सही नहीं दहेज लेके आइबे त हमरा बात करते है सब जाति लइके मान ले हां छोटे कबर के मार के घर से बाहर निकाल ए उ त मेहर मौत तारे चुप हो का जा चुप रह ना चुप रह के रहते रुक के माफी करे कर जाई तू ओकरा समझावे ठीक डेढ़िया बाना मेहरानी के कहलन बा मेहरानी के ना समझाइबा का बाप बच्चा चल घर चुप रह सामना के करे रे माई चल हम नहीं नो सब कोई के पांजा में रख ले भी अपना बुझा तक कहां कर रे कहां कोने में छुपा है अरे बाहर निकाल दे हमारे के
निकल बाहर हाय दादा भीगी बिल्ली के आवाज कैसे है रे इने कहां है का समझ के चिल्लाता नहीं हमरा तो पर बहन को मारले काहे बा काहे राउर बहिन बैठ- राउर बहिन है लगती है देवता पितर की पूजी तो मारे के ना चाहे काहे अजो बैठ के खाते को बाप कमाई हटे जगह अब तो कोई की कमाई हाँ? खा लेते ज्यादा बोलो ना तो रवा के औकात बता दे ऊपर से नीचे लगे रवा के औकात कहां हमको के काट बता दम ठीक ना हमारो औकात न 20 लाख रुपया दे के हमर बाबूजी खरीद लेवन तारो औकात आ तारो कीमत होते एगो गाड़ी एगो चैन आ 20 लाख रुपया अरे हमार कीमत बताई तो केकर औकात बा के हमरा के खरीदी केकर औकात बा ना कोई के ना बोली ना कोई के ना बोली अब कोई के ना मेहनत से कमाई न मेहनत से कमाई हां मेहनत से घर चलाई तो हयो जुबान प्यार वाला भाषा बोले जाने ला तो मारे के ना चाहे हमारा अंदर रवा के ऊपर हम यहाँ देख ली एक खानदान के न एगो बारिश देहम न केहू के साथ प्यार मोहब्बत रखम काहे से कि तहनी के जुबान खाली पैसा से खरीदाला समझ लो पैसा से तू सब पैसा तू के ऐसा लालच कर बड़ा। मार के अगर हमरा के पावल चाहत रह न तब मेहनत करके मजदूरी करके केहू से दहेज लेवल और देवल देखिए अच्छा ना करी ठीक ना अच्छा फिर हमारा से बुरा फिर ना कोई मिली लेकिन लगाई बाबूजी के फोन जो लगाओ जो लगाई हाँ फोन हाँ जो लगाओ लगाई फोन अरे सुन का इतना काला बात बता फोन लगाई ना। थप्पड़ तो ले लेवा नहीं अरे रहुआ ना माफी मांगी चलिए माफी मांगी ठीक हो माफ हम इतना बुरा ना है ठीक बा हम इतना बुरा नहीं लेकिन रउआ सब कसाई है एगो लड़की के बाप मतारी के दर्द ना बुझी ना अरे सुन तो मारे के ना चाहिए बहन हमरा से माफी मत मांगी रउआ के अगर माफी मांगे के बा तो हमरा बाबूजी से माफी मांगी ठीक बा अच्छा ठीक जब फोन लगा के माफी मांग लिया कुछ चलिए नहीं आई होने कहाँ जाता नहीं आई नमस्ते प्रणाम, हम बनी जिया राज और वीडियो हमने पे बनानी है जाए कि गांव समाज में अक्सर ऐसा होला कि जो दीदी बहनी लोग आवे ले जो दहेज लेके अत्याचार कर ले सास पे ननद पे पति पे, तो ऐसा ना करे के चाहिए जैसे राधा जी कही हाँ। और रउआ सबके बतावल चाहतनी कि रउआ सबके केहू के लड़की के शादी में बहुत ज्यादा मतलब बहुत सपना सजा के रखले सन, इतना ज्यादा दहेज ना मांगे के चाहिए। और यही वीडियो के साथ लेता नहीं विदाई, अगले वीडियो में फिर से मिले और हमारे चैनल के सब्सक्राइब कर रउआ सब ना भूलम जा। बाय बाय।